छत्तीसगढ़ में जेन आय परदेसिया मन हे, तेन मन ला लगना चाहिए, आज मूल निवासी मन एक जगह जुरिया करके विश्व आदिवासी दिवस मनाए बर सकलाय हे, आक्रोश रैली करे बर सकलाय हे। तो जनाना चाहिए कि नहीं जनाना चाहिए? जनाना चाहिए ना? तो संगवारी हो, अभी सब बालोद जाए बर देखो गाड़ी में चघ चुके हैं और हमर झंडा और हमन भी। या मूल निवासी हौं, मैं जंगलिया छत्तीसगढ़िया मूल निवासी हौं रे, मैं हाँ आदिवासी हौं रे, मैं हाँ आदिवासी हौं, मैं आदिवासी हौं रे, मैं हाँ। कार्यालय नगर परिषद बालोद। ये हरे हमर संगवारी हो, जस्ट हमन अभी पहुंच चुके हैं बालोद में। जैसे कि आप मन ह देखते हो इधर नज़ारा के हिसाब से, और दिखात आगू आगू नज़ारा मन आप मन ला। तो संगवारी हो, देख सकते हो, हमन पहुंच गए हन। यही अपन ला आना रहिस, यही हवे हमर कार्यक्रम में, विश्व आदिवासी दिवस, सर्व आदिवासी समाज। अब हमन यहाँ एंटर होने वाला हन। नीचे है हमर मन के है। हमारे वीर सपूतों ने अंग्रेजी हुकूमत के खिलाफ वीरतापूर्वक संघर्ष किया है। ये बार पूरा पुलिस वुलिस मन आवे, दंगा फसाद होई जेकर बर। आदिवासियों के संघर्ष और बलिदान को पूरा फुल जोश में मामा देख। अरे बाप रे, ऐसे नहीं करना चाह रहे। संगवारी हो, अभी ओतिक भीड़ तो नहीं होय, लेकिन अभी धीरे धीरे एमे कतना भीड़ लगही, तो दिखाऊँ मैं लास्ट में, बाद में आप मन ला, अउ हमर ग्रुप के मेंबर मन। आक्रोश रैली प्रदर्शन करने के बाद आक्रोश आम सभा, आक्रोश आम सभा होना है, इसलिए आप लोग अपना आक्रोश को अपने हाथ में रखकर हौं रे, मैं हाँ आदिवासी हौं, मैं जंगलिया छत्तीसगढ़िया मूल निवासी हौं, मैं जंगलिया छत्तीसगढ़िया मूल निवासी हौं रे, मैं हाँ आदिवासी हौं रे, मैं हाँ आदिवासी हौं, मैं आदिवासी हौं रे, मैं हाँ आदिवासी हौं। एक मातृ शक्ति को यहाँ पर आमंत्रित करने जा रहा हूँ, जो रायपुर से चलकर आई है। जी हाँ, और वो कर्मचारी रहते हुए भी समाज के हर काम में बहुत आगे आती है। मैं उनको बुलाना चाह रहा हूँ, माननीय श्रीमती आशा गुरु जी, महासचिव महिला प्रभाग, छत्तीसगढ़ सर्व आदिवासी समाज। आइएगा मैडम जी। संगवारी हो, एसडीएम फेसडीएम का का रंग दंग के नहीं आते, देख सकते हो। एसडीएम मैडम की भी गाड़ी आ चुकी है यहाँ पर, पूरा एसडीएम के गाड़ी। सर्व आदिवासी समाज की खतरनाक तरीका से रे बाबा माहौल है, एकदम खतरनाक तरीका से भीड़ रे बाबा। साथ ही साथ इस कार्यक्रम में उपस्थित श्री गंगाराम जी दर्रे, रेवा राउत जी, गोपाल चंद्रवंशी जी, देवराज तिवारी जी, तुकाराम गुर्राम जी, तेजेश्वर ठाकुर जी, टिकेश कुमार जी, मोहन तारन जी, दीपक सहाय जी, आप सबका मैं साहू समाज की ओर से और समस्त खाना वाना के काम ह इही डाहन चलत हे, देख सकत हो ये मन। ऊपर देख सकत हो, एडा खाना वाना मिलथे इही मन डाहन। भोजन वोजन के। एला पूरा पब्लिक मन हावे, पूरा क्राउड हे मन में, खतरनाक तरीका से एकदम। सुरक्षा सरदार वल्लभ भाई पटेल मैदान हे संगवारी हो, या सरदार वल्लभ भाई पटेल मैदान। अभी जाने हो, बहुत ही ज्यादा भीड़ हे यहाँ, खतरनाक तरीका से एकदम। हेलो। हाँ का? मतलब पीवा चाउर छींच के नौता दे लगे। हाँ, हाँ, हाँ। हेलो। कोदा मुक्का बने बैठे तो समझ में नहीं आवे। अरे अपन दादा चाचा चल, आता हूँ। लाज लागत हे। जोरदार। गाइड। अरे शहर में जेन आय परदेसिया मन हे तेन मन ला लगना चाहिए। आज मूल निवासी मन एक जगह जुरिया करके विश्व आदिवासी दिवस मनाए बर सकला हे, आक्रोश रैली करे बर सकला हे। तो जनाना चाहिए कि नहीं जनाना चाहिए? जनाना चाहिए ना भाई। दार ला रांध के दे दे, बोकरा रांध के दे दिए, सब मसाला डार दिए अउ नून नहीं डारे तब कैसे होही मिठाई? ये जयकारा नून हे हमर पुरखा देवता मन बर। ओमन ला जब तक कोचकबो नहीं, उठ डोकरा, अब हमर बर तोला लड़े लागही। ऐसे हम जब तक अपन कुल देवता, पुरखा देवता मन ला जागृत नहीं करबो, तब तक हमन कतको आक्रोश रैली निकालन, कतको आंदोलन करन, कतको धरना प्रदर्शन करन, फरने वाला नहीं है। बुढ़ार बेलता। ये सदन पूरा गूंजना चाहिए हमर पुरखा देवता के जयकारा से। बुढ़ार बेलता। बुढ़ार बेलता। छत्तीसगढ़ महतारी की। छत्तीसगढ़ महतारी की। छत्तीसगढ़ महतारी की। आज ये जुरियाए हन नीतिगत गोठ करे बर। बहुत अकन बात बबलू जी बताइन।